या त्या, बोला त्याच्यावरती माझ मत घेण्यापेक्षा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना त्याच्याविषयी काय वाटत देवेंद्र फडणवीस यांचं काय मत आहे आणि मुख्य म्हणजे आजो जो हा जो मुलूंचा नागडा पोपटलाल आहे तो कालपासून आतमध्ये कडे लावून बसलेला आहे जो वायकरांना तुरुंगात टाकणार होता हा ज्याने सातत्यानं रवींद्र वायकर यांच्यावरती आरोप केले ज्याने सातत्यानं ईडीकडे तक्रारी केल्या तो मुलूंचा नागडा पोपटलाल वायकरांच्या प्रवेशानंतर मुलुंडला आपल्या घरी आतून लावून बसलेला तो बाहेर पडायला तयार नाही त्याला बाहेर काढाली आणि त्याच मत घ्या त्याला विचारा की आता वायकर हे वॉशिंग मशीन मध्ये गेले आणि तुमच्याकडे आले आता तुझ या सगळ्यावरती काय मत आहे आमच्याकडे असताना आरोप करायचे गुन्हे दाखल करायचे अटकेच्या धमक्या द्यायच्या कुटुंबाला त्रास द्यायचा आणि मग त्या भीतीपुटे एखादा माणूस दुसऱ्या त्या पक्षात गेला फडणवीस शिंदे गट अजित पवार गट की तो पवित्र होतो तो स्वच्छ होतो वायकरांच्याही तसंच झालं पण शेवटी माणसानं हिम्मत दाखवायची असते लढाईच्या वेळेला पळून जाणारे त्यांची नोंद इतिहासात होत नाही लढणाऱ्यांची नोंद होते ठीक आहे त्यांचा निर्णय त्यांनी घेतला जरी असला तरी याच्यात नाचक्य झाली आहे ती भारतीय जनता पक्षाची आणि त्यांच्याबरोबरच्या त्यांच्या तथाकथित मित्र पक्षाची तुम्ही कालपर्यंत वायकरांना तुरुंगात टाकायला निघाला होतात ना त्यांना त्यांच्या कुटुंबियांना भ्रष्टाचाराचे काय मोठे मोठे आरोप केले होते तुम्ही मग आता त्या आरोपांचं काय माझं मीडियाला आव्हान आहे हे भांडुपला माझ्याशी तुम्ही बोलताय बाजूला मुलुंड आहे ज्याने वायकरांचा छळ केला या सगळ्या वर्षभरामध्ये तो मुलुंडचा नागडा पोपटलाल आता कुठे आहे वायकरांच्या प्रवेशानंतर त्याने स्वतःला कुठे कोंडून घेतलाय त्याने आता बोलावं रिॲक्शन जाऊन त्या त्याची घ्या प्रधानमंत्री मोदीची घ्या हा ना खाऊंगा ना खाणे दूंगा मग का आता वायकरांची जी का पाचशे कोटीच्या प्रॉपर्टीवर जो काय तुम्ही दावा सांगितला होता भ्रष्टाचाराचा मग त्या पाचशेमधले तुम्ही भाजपा मिंदे याच्यात का पाचशे पाचशे कोटी वाटून घेतले का आणि शंभर कोटी भारतीय जनता पक्षा निवणूक निधि टाकले इलेक्ट्रल बॉन्ड्स वगैरह घेन तो मोदी विचार जाऊ बोला सर कल तक तो जिनके ऊपर ईडी की कार्रवाई हो रही थी वही रविंद्र वायकर आज एक ना कल तक तो तो देखिए रविंद्र वायकर एम एल है पार्टी के शिवसेना के नेता भी है हमारे साथ रहे बहुत ही तनाव और दबाव में थे क्योंकि जिस तरह से उनको प्रताड़ित किया जा रहा था ईडी सीबीआई के नाम से धमकाया जा रहा था तो बेचारे वो चले गए 500 करोड़ का घपला किया ए किया वो किया वो तुम्हारा जो है ना कोई बुलून का नंगा पोपटलाल अब उसको जाकर पूछिए कि आपने जिस वाइकर के ऊपर एक के पीछे आरोप किए थे अब उसका क्या हो गया वो तो आपके साथ आ गया कल से उस बंद बंद कमरे में बैठा है वो दरवाजा नहीं खोल रहा है वो सोमया मैया तो आप जाकर पूछिए उनको नरेंद्र मोदी जी को पूछिए देवेंद्र फडणवीस को पूछिए भ्रष्टाचार के खिलाफ लड़ने की बात आप करते हो ना लेकिन जब कोई आपके साथ आता है भ्रष्टाचार तो वो पवित्र हो जाता है रविंद्र वायकर को इसी तरह से प्रताड़ित किया गया वो डर गए बेचारे और भाग गए पश्चिम बंगाल में भी यही हो गया तपस तो राय जिसको कल तक बीजेपी भी के लोग भ्रष्टाचारी कहते थे वो जब बीजेपी भी में आ गए चौबीस घंटे में तो पवित्र हो गए इस देश में भ्रष्टाचार की लड़ाई इस तरह से चल रही है जब हमारे साथ है तो भ्रष्टाचारी और आपके साथ है तो पवित्र शर, एक नाथ शिंदे जी सर एक नाथ सिंधे जी और दोनों डीसीएम आज दिल्ली में जाने वाले अमित शाह से मिलने के लिए तो क्या कहेंगे कि मुंबई को दिल्ली के सामने झुकना पड़ रहा है ये तो हम दो साल से बोल रहे झुक गए हैं चरणों में बैठे हैं जूते साफ कर रहे हैं दिल्ली के शिवसेना कभी दिल्ली में जाकर सीटों का बंटवारा दिल्ली में जाकर कभी शिवसेना नहीं करती थी हम लोग नहीं गए जो ओरिजिनल शिवसेना उद्धव ठाकरे जी की है हम यहाँ बैठकर बट बंटवारा कर रहे हैं और जो हमारा अधिकार है शिवसेना का वो हम ले रहे हैं लेकिन हम कभी दिल्ली में जाकर सीटों का बंटवारा नहीं किया जो आज ये दो लोग कर रहे हैं शरद पवार पार्टी के अध्यक्ष थे उनका पार्टी का सीट शेयरिंग मुंबई में होता था उद्धव ठाकरे जी का जब तो शिवसेना के सीट शेयरिंग का मामला आता है आप मुंबई में करते हैं और पहले भी किया है अब उनको तो सुबह जाते हैं दिल्ली में रात को बैठते हैं वापस चले जाते, है, वापस चले जाते है। देखेंगे क्या होता सर्थ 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 आपने सामने में तो एक है अरुण के पहले जो तो है वो इस्तीफा दे देते हैं उसके पीछे हाँ राज क्या है बता देना चाहिए ना सरकार ने उसके ऊपर मैंने पहले भी अभी नया आदमी बीजेपी का कोई वार्ड अध्यक्ष को वहां लगा देंगे नौकरी को और क्या कर सीटों का बंटवारा दिल्ली में जाकर कभी शिवसेना नहीं करती थी हम लोग नहीं गए जो ओरिजिनल शिवसेना उद्धव ठाकरे जी की है हम यहाँ बैठकर कर बंटवारा कर रहे हैं और जो हमारा अधिकार है शिवसेना का वो हम ले रहे हैं हम कभी दिल्ली में जाकर सीटों का बंटवारा नहीं किया जो आज ये दो लोग कर रहे हैं शरद पवार पार्टी के अध्यक्ष थे उनका पार्टी का सीट शेयरिंग मुंबई में होता था उद्धव ठाकरे जी का जब शिवसेना के सीट शेयरिंग का मामला आता है अब मुंबई में करते हैं और पहले भी किया है अब उनको तो सुबह जाते हैं दिल्ली में रात को बैठते हैं वापस चले जाते हैं वापस दूसरे दिन दिल्ली चले जाते हैं देखेंगे क्या होता है, है।, है। हाँ तो दे दे तो राज क्या है बता देना चाहिए ना सरकार ने उसके ऊपर मैंने पहले भी अभी नया आदमी बीजेपी का कोई वार्ड अध्यक्ष को वहाँ लगा देंगे नौकरी को और क्या कर सकते हैं आप दो तीन दिन में ढूंढ लेंगे कहीं से एक गुलाम को जो उनकी पूरी तरह से बात मानेगा और पूरा चुनाव कंट्रोल करेगा बीजेपी की तरफ से हाँ या बीजेपी के वार रूम से किसी को पकड़कर बिठा देंगे चुनाव आयोग में चलिए आज शिवसेना में दोन महत्वाचे प्रवेश होता है जड़गांव चा ललिता पाटिल अमल ज्या भारतीय जनता पक्षामध्ये सध्या आहेत त्या आज साडेबारा वाजता शिवसेनेमध्ये प्रवेश करतील त्यानंतर दुपारी तीन वाजता डबल महाराष्ट्र केसरी आणि कुस्ती क्षेत्रातील लोकप्रिय नाव सांगलीचे पहलवान चंद्रहार पाटील जे दोनदा महाराष्ट्र केसरी झाले ते चंद्रहार पाटील आज दुपारी तीन वाजता त्यांच्या हजारो समर्थकांसह शिवसेनेमध्ये प्रवेश करतील त्यांचं आणि माझं आत्ताच बोलणं झालं सांगलीतून जवळजवळ एक हजार गाड्यांचा ता ताफा घेऊन ते निघालेले भगवे झेंडे लावून ते दुपारी तीन वाजेपर्यंत मुंबईत पोचतील आणि त्यांचा प्रवेश होईल आज दोन्ही प्रवेश ललिता पाटील जळगाव आणि चंद्रहार पाटील सांगली या दोन्ही प्रवेशांमुळे शिवसेनेची ताकद त्या त्या भागामध्ये अधिक मजबूत होणार आहे मुख्यमंत्री दाखवली आहे शिंदे गटाला कुठे जागा मला माहित भारतीय जनता पक्षा कुठे भारतीय जनता पक्ष राहिला तो भारतीय काँग्रेसच झालेला आहे तो भारतीय काँग्रेस आहे ना भारतीय जनता पक्ष तर असा तुकड्या ताकड्यामध्ये अडकून बर का सत्तेसाठी कोणाला मांडर घेऊन बसला नसता एक विचारधारा असलेला पक्ष होता आम्ही जेव्हा त्या पक्षाबरोबर काम केलेलं आहे तेव्हा त्या पक्षाला एक विचारधारा होती आज गटारधारा आहे सर प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदी जो है वो रैली करने वाले हरियाणा <laughs> और बाकी के लोग जो है वो कांग्रेस में शामिल होने वाले हैं लेकिन देखा जा रहा है तो जाट वोट्स के लिए ये जो है वो राम रैली टाइम से नरेंद्र मोदी ने उसके पहले लेकिन नरेंद्र मोदी जब भी कहाँ रैली करते हैं तो वहाँ उनका जात और धर्म का गणित होता है राज्य की प्रगति देश का विकास सबका साथ ये मुद्दे नहीं होते जब वे किसी को प्रवेश देते हैं चाहे भ्रष्टाचारी क्यों ना हो चाहे व्यभिचारी बलात्कारी क्यों ना हो उनके पीछे जात और धर्म का गणित होता है आ, तो नरेंद्र मोदी जी जैसे मैंने कहता हूं वो देश के प्रधानमंत्री नहीं मानते अपने आप को कभी कभी किसी जाति विशेष के प्रधानमंत्री होते हैं और कभी कभी सर, निले सर, निले सर, नहीं ज्यादातर वो गुजरात के प्रधानमंत्री रहते नीलेष टंकियां मैं स्वागत कर मला त्याविषयी माहीत होती की निलेश लंके हे पुन्हा शरद पवार यांच्याकडे येतील आणि त्या भागातून निवडणूक लढवतील निलेश लंके हे तळागाळातले कार्यकर्ते आहेत निलेश लंके मागे जिल्ह्यातला संपूर्ण समाज आहे निलेश लंके हे सामान्यांचे प्रतिनिधी आहेत आणि त्यांनी जर आज

और कांग्रेस का अलायंस नहीं हुआ है और पंजाब में और पश्चिम बंगाल में कांग्रेस और तृणमूल का अलायंस नहीं हुआ है ये कोई इंडिया गठबंधन को झटका नहीं है ये स्ट्रैटेजिकल मूव है